इटा भानुमती हो अंडा फुटे फुटे गिनाती डाली दोछे सबू अंडा के फुटे दिकर गिनाती डाल दालाना एहादे हल्दी गुंड टी दी दोछे एहादे मिर्चा गुंड टी दी दोछे एहादे नून टी भी दी दोछे हो हल्दी गुंड मिर्चा गुंड नून टी दी कर सबके गोली भी दोछे गोली गुला दी कर इटा जरीती रोखी दोछे हो जरीती भी रोखी दी कर बांधी दी करे हो इटा करे प्यान बसतला जे सिजे दोछे 10-15 मिनिट गला के भी अंडा सिजी गला के इटा उतरे दोछे जेतकी अंडा के भी जरीती सिजाइतले जे हो इटा सब कनकी दी फिस फिस काटी दोछे अंडा के फिस फिस काटी देलाना हो एहादे कच्चा मिर्चा दीरा काटी दोछे कच्चा मिर्चा काटी दी करे हो एहादे पताली काटुछे पताली भी काटी कुटा दलाना हो एहादे उइल गुटे काटुछे उइल की भी काटी कुटा दी करी हो सबू रेडी हो गलाना एहादे करहे बसे करे करहे तेल भी डाली दोछे तेल टिके गरम हला के हो काटला अंडा के बेटा लगे दोछे अंडा के लगे दी के बेटा भाजी दोछे हो अंडा भी टिके लालिया गला के एहादे उतरे दोछे टिके टिके भाजी दला अंडा के बेटा थाली दी काटी दोछे करहे दी भी तेल टिके डाली दोछे हो एहादे सुरसो दिरा लगे दोछे सुरसो भी फुटी गला के हो काटी थला कच्चा मिर्चा उइल के भी लगे दोछे लगे करे बेटा घाटी दोछे हो उइल टिके भी लालिया हला के हो माल मसला भी गोली के रखी थला एटा लगे दोछे माल मसला भी लगे दी एहादे घाटी दोछे माल मसला भी टिके पाक हला के हो काटी थिला पताली के भी एहादे लगे दोछे पताली भी लगे दी कर एहादे घाटी दोछे हो एहादे नून टिके दी दोछे नून नूना भी दी कर एहादे घाटी दोछे हो सबू टिके पाक हला के हो जेन फ्राई करथिला अंडा के भी लगे दोछे अंडा के भी लगे दी कर एहादे घाटी दोछे अंडा के भी घाटी घुटा दला रो हो एहादे प्यान टिके लगे दोछे प्यान पूरा में लगे दी करी हो एहादे थाली के डाबी दोछे 10-15 मिनिट गला के भी हो थाली के उरे दोछे थाली के उरे दी कर भी अंडा तुही गला ना रेडी एहादे उतरे दोछे आज वीडियो की थिला हो भला लाइक उटा फॉलो कर देबो।